बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम, अस्सलाम वालेकुम। टाइम न्यूज़ जे प्रोग्राम व्यूज़ टाइम में अवांखे भली कार चऊं था। नाज़रीन, प्रोग्राम जी शुरुआत कयूं था इन हिकिड़े जुमिले सां त मुलाक़ात जो को फ़ाइदो नाहे ऐं चूंडुनि जी तारीख़ असां ॾींदासीं। चीफ इलेक्शन कमिश्नर सिकंदर सुल्तान राजा साहब सदर मुमलिकत आरिफ अलवी साहब खे जवाबी ख़त उमाणे छॾियो आहे। गुज़िरियल ॾींहुं सदर आरिफ अलवी आइन जे कुझु आर्टिकल्स जा हवाला ॾिना हुया, 220 जो हवालो बि ॾिनो हुयो, 58(2) जो हवालो बि ॾिनो हुयो ऐं चयो त सदर मुमलिकत जी हैसियत में असेंबली जॾहिं टुटंदी आहे 90 ॾींहंनि जे मुदे जे लाइ चूंडुनि जो ऐलान जेको आहे उहो मूंखे करिणो हुजे थो, तंहिंजे करे तव्हां अची मूंसां मुलाक़ात कयो। सदर जे इन मुलाक़ात वारे ख़त जे जवाब में चीफ इलेक्शन कमिश्नर सिकंदर सुल्तान राजा अॼु जवाबी ख़त खेसि लिखियो आहे। उन में उनखे चयो त मुलाक़ात जो को बि फ़ाइदो न आहे, छाकाणि त इहा हाणे असांजी ज़िम्मेवारी आहे। उन खां पोइ चीफ इलेक्शन कमिश्नर कुझु वरी आइनी तरमीमुनि जे सेक्शन जो ज़िक्र कयो आहे इन ख़त में ऐं चवनि था त इलेक्शन एक्ट जे सेक्शन 57 में 26 जून ते जेका तरमीम कई वई हुई, उन खां पोइ तरमीम खां पोइ सदर मुमलिकत वटि हाणे इहे अहिड़ा इख़्तियार न आहिनि ऐं इहे इख़्तियार इलेक्शन कमीशन वटि आहिनि ऐं बतौर चीफ इलेक्शन कमिश्नर हाणे चूंडुनि जो ऐलान मां कंदुसि ऐं असां नयनि तकबंदियुनि तहत ते चूंडूं कराइण जो फ़ैसिलो कयो आहे। कुझु ॿियूं ॻाल्हियूं बि इन ख़त में लिखियलु आहिनि, पर हाणे ॻाल्हि इहा आहे त सियासतदाननि विच में त इक़्तिदार जी जंग हलंदी असां ॾिठी आहे, इदारनि विच में वरी इख़्तियारनि जी जंग असांखे गुज़िरियल केतिरे ई वक़्त खां हलंदे नज़र अचे पई। पोइ अदालतूं हुजनि, उनखां अलावा वरी इस्टेब्लिशमेंट हुजे, उनखां पोइ पार्लियामेंट हुजे या वरी इलेक्शन कमीशन हुजे, इहा इक़्तिदार ऐं इख़्तियारनि जी जंग इन जो निबेरो नेठि केरु कंदो ऐं हर इदारो आइन जी तशरीह जेका आहे उहा पंहिंजे हिसाब सां पियो करे। हर कंहिं वटि को न को एक्सपर्ट मौजूदु आहे जेको वरी आइन जी पंहिंजी तशरीह करे पेश करे थो ऐं आइन जी एक्चुअल जेका तशरीह आहे उहा केर बि असांखे नथो ॿुधाए। अवाम इन हवाले सां बि गुमराह बणियो पियो आहे। इन मामले ते ॻाल्हि ॿोल कंदासीं। ॿियो मामिलो आहे सिंध जे निगरान सेटअप में शामिल मादनियात वारनि वसीलनि जे खाते जो सूबाई वज़ीर आहे ख़ुदाबख़्श बरी साहब। ख़ुदाबख़्श बरी साहब अॼु मीडिया सां ॻाल्हि ॿोल कई आहे हिकु इजलास खां पोइ ऐं उन्हनि फरमायो आहे त सिंध जी मादनियात जेका आहे उहा नीलाम करणु ज़रूरी आहे। मादनी वसीलनि जे फ़ाइदनि बाबति अवाम खे का बि ख़बर न आहे। हाणे जेको अवाम आहे सिंध जो उनखे उनजे मादनी वसीलनि जी ख़बर न आहे। मुल्क क्राइसिस में आहे ऐं असां वटि वसीला मौजूदु आहिनि। मुल्क क्राइसिस में आहे, बहराननि में आहे ऐं असां वटि जेके वसीला आहिनि उहे सिंध में मौजूदु आहिनि। सिंध जा जेके मादनी वसीला आहिनि उन्हनि जी ॻाल्हि पई हले। वसीला इस्तेमालु करण सां वॾी सपोर्ट मिली सघे थी। रेती, बजरी, चूनो पथर, मार्बल, सिलिका, ग्रेनाइट ऐं ॿिया क़ीमती मादनी वसीला असां वटि मौजूदु आहिनि। 27 खां वधीक मादनी वसीला आहिनि जेके मीरपुर ख़ासि ऐं थरपारकर सूधो ॿियनि मुख़्तलिफ़ इलाइक़नि में आहिनि ऐं इन्हनि इलाइक़नि में सर्वे कराइण जी उन्हनि ॻाल्हि कई ऐं इन सर्वे टीम में मीडिया खे बि शामिलु कयो वेंदो। सर्वे कराइण खां पोइ उतां जा जेके मक़ामी रहवासी हूंदा उन्हनि जा तहफ़ुज़ात दूरि करण जे लाइ उन्हनि खे क़ाइल कयो वेंदो, राज़ी कयो वेंदो ऐं ख़ासि तौर ते वरी कारूंझर वारे मामले खां वठी सिंध जा ॿिया जेके बुनियादी इशूज़ हुजनि था, ॿरंदड़ मामला आहिनि, इशूज़ आहिनि, उन ते आवाज़ु उथारींदड़ सिंध जो साझावंद जेको आहे, आम माण्हू जेको आहे, उन्हनि खे बि क़ाइल करण जी कोशिशि कई वेंदी। इहा उन्हनि ॻाल्हि कई आहे ऐं उनखां पोइ चवनि था त सिंध जा मादनी वसीला एक्सपोर्ट करे इन सां तमामु घणो नाणो कमाए सघिजे थो। सवाल इहो थो पैदा थिए त जॾहिं फ़ाइदे में वञे थो मुल्क त पोइ सिंध त फेडरेशन खां विसरी वेंदी आहे। असांखे त NFC तहत पंहिंजो हक़ बि नथो ॾिनो वञे। बिजली जे करे सिंध मां पैदा थिए त थर मां त उते रोज़गारु नथो मिले मक़ामी माण्हुनि खे। गैस निकिरे सिंध मां त उते चवंदा ई आहिनि त पेशमाम जेको मस्जिद जो हुजे थो, चौकीदार हुजे थो, उहो बि ॿिए सूबे मां घुरायो वेंदो आहे। पर जॾहिं मुश्किलातुनि में आहे, बहराननि में आहे त पोइ वरी उनजो कर्ज़ु जेको आहे उनजो अज़ालो वरी रुॻो सिंध ई करे, फेडरेशन करे, समूरा सूबा मिली करे कनि त बहितरु आहे। इन अहम मामले ते बि ॻाल्हि ॿोल कंदासीं। जेके पैनलिस्ट असां सां गॾु आहिनि उन्हनि जो तारीफ़ असां करायूं था। सीनियर कानूनदान आहिनि ऐं कॉम्परस अॻवान क़ौमी अवामी तहरीक जा सरबराह अयाज़ लतीफ़ अली जो साहब असांखे जॉइन कंदा। सीनियर तजिया निगार कॉलमिस्ट नसीर मेमून साहब असां सां गॾु आहिनि। प्रोफेसर डॉक्टर इनाम भट्टी साहब, डॉक्टर यूब शेख साहब ऐं प्रोफेसर डॉक्टर रफ़ीक अहमद चांडियो साहब असांखे जॉइन कयो आहे। थैंक यू सो मच, तव्हांजी वॾी महिरबानी। नसीर साहब ॿुधो पिया, आवाज़ु अचे पियो सर अवां ताईं? नसीर साहब असां सां आहिनि लाइन ते? नसीर माइक ऑन कजो। इनाम भट्टी साहब थैंक यू सो मच, तव्हां जॉइन कयो, अव्हांखे वेलकम चऊं पिया।
अवां जो छा ख़्यालु आहे सर, हीअ जेका इदारनि विच में इक़्तिदार जी जंग त सियासतदाननि में हलंदे ॾिठी आहे, असां काफ़ी वक़्त खां वठी ॾिसंदा पिया अचूं। इख़्तियारनि जी जेका जंग आहे उहा इदारनि विच में कुझु वधी वई आहे, ऐं इख़्तियारनि जी जंग खां अलावा वरी हर इदारो आइन जी जेका पंहिंजे पंहिंजे अंदाज़ में तशरीह करे थो, नेट इहो निबेरो इन जो केरु कंदो, जंग जो ख़ात्मो कीअं थींदो सर इन जो? महिरबानी मेहताब, मुंहिंजे ख़्याल में कल्ह बि हिन ते डिस्कशन थियो ऐं यादि हूंदो मूं शवाब साहब खे इहो ई चयो त हीअ जेका इलेक्शन एक्ट 2017 जी अमेंडमेंट में जेको 57 में अमेंडमेंट थी आहे उनजो असर उन ते छा पवंदो। त हाणे हिकिड़ो कंफ्यूजन क्रिएट थी वियो आहे, ऐं उहो कंफ्यूजन इहो आहे त आइन जे मुताबिक़ आइन थो चए बकौल शवाब जे बि, ऐं अॼु जेको वरी सदर साहब बि पाण चए थो त इहो हुनजो अख़्तियार आहे त उहो इलेक्शन 90 ॾींहंनि में कराइण जे लाइ जेको आहे सो ऐलान कंदो। ॿिए पासे जेको हिननि हुकूमत पाण ख़ुदि वेंदे पीडीएम हुकूमत जेका हुई जी उन वेंदे पाण जेके अमेंडमेंट्स कयूं, उन्हनि अमेंडमेंट्स में जेको 2023 जी अमेंडमेंट इलेक्शन एक्ट 2017 में जेका कई वई, उन जे क्लास 57(1) में हिकिड़ो कंफ्यूज़ जुमला लिखिया पिया आहिनि त जेका सेक्शन 1 आहे उहो अमेंड करे उन में जेको आहे चयो थो अल्ट्रेशंस इलेक्शन जे प्रोग्राम में या अनाउंसमेंट उनजी नोटिफिकेशन या डिफरेंट स्टेजिस ते उन इलेक्शन में का बि तब्दीली, फ्रेश इलेक्शन जी जेका आहे सा प्रोग्राम पधरो, फ्रेश पोल्स जी तारीख़ ॾियणु, ऐं इहे सभु जेके आहिनि उहे अख़्तियारात हूंदा इलेक्शन कमीशन जा। हाणे इते इहा शइ थी वञे इलेक्शन कमीशन जी, हुन पासे जेको आहे जेकॾहिं हीअ अमेंडमेंट कई वई जेका अॻु में इन तरह सां न हुई, इन में सिर्फ़ु इहो हो त इलेक्शन कमीशन शेड्यूल पधिरो कंदी। शेड्यूल मां मुराद इहा हूंदी आहे त कहिड़ियुनि तारीख़ुनि ते जेको आहे सो फार्म भरिया वेंदा, कहिड़ियुनि तारीख़ुनि ते हुनजी स्क्रूटनी थींदी, कहिड़ियुनि तारीख़ुनि ते जेको आहे सो हुन में चूंडूं थींदियूं, इहे सभु जेके हूंदो इहो हूंदो इलेक्शन कमीशन जो। हाणे जॾहिं हुन में फ्रेश इलेक्शन पोल्स जो शेड्यूल उनजी पधिरो करणु, उनजी तारीख़ ॾियणु जेका आहे अनाउंसमेंट वारी, इहो हिकिड़ो कंफ्यूजन जॾहिं हुननि क्रिएट कयो आहे त ॿिए पासे आइन में बि उते जेकॾहिं अमेंडमेंट थियणु खपंदी त इहो अख़्तियार हाणे सदर वटि न रहियो आहे त 90 ॾींहंनि जे जेका आहे सो चूंडुनि जे कराइण जे लाइ हू जेको आहे सो नोटिफाई कंदो कंहिं बि तरीक़े सां, उहा जॾहिं नथी थिए त हाणे उहो मुंझारो थींदो। ऐं मुंहिंजे ख़्याल में इन ई बुनियाद ते इलेक्शन कमीशन सदर जे ख़त जे जवाब में इहो ई चयो आहे त हाणे असां पाबंद न आहियूं, फ़िलहाल जेको हीअ अमेंडमेंट थी आहे त तव्हां सां मशवरो कयूं, उहो अॻु में हुयो। ॿिए पासे वरी सदर साहब हिन ख़त मौसूल थियण खां पोइ, जवाब मौसूल थियण खां पोइ पंहिंजे कानून वारे खाते सां ऐं कानून जी वज़ारत सां रुजू कयो आहे त हू हिन ते वधीक वज़ाहत ॾिए। मूंखे हाणे लॻे थो त इहे सभु जेके मामला कया विया आहिनि, इहे सभु अहिड़ा मामला आहिनि जेके पाकिस्तान जे अंदरि चूंडुनि खे ड्रेग वठराइण जे लाइ जेको आहे सभु शयूं थियनि पियूं। ऐं ॿी मूंखे अॼु हैरत अंगेज़ ॻाल्हि हिकिड़ी तव्हांखे बि शायदि नज़र आई हूंदी त अमेरिका जो सफ़ीर पाकिस्तान जे इलेक्शन कमीशन जे चेयरमैन सां मुलाक़ात थो करे। इन जो छा मक़सदु थी सघे थो? माना इहे सभु शयूं जेके आहिनि त हिकिड़ा नवां कंफ्यूजन्स क्रिएट थींदा वेंदा, ऐं थी सघे थो सुभाणे जेका लॉ मिनिस्ट्री आहे या ख़ुदि प्रेसिडेंट हाउस जो जेको लॉ डिपार्टमेंट आहे उहो हुनखे का सलाह कहिड़ी था ॾियनि। उन खां पोइ जेकॾहिं सदर साहब चुप करे आमना सदकना करे हिनखे अमेंडमेंट खे ईअं ई क़बूल थो करे त इहो अख़्तियार इलेक्शन कमीशन जो आहे, पोइ त बसि ठीकु आहे। पोइ त वरी जेको सेंसस जे मुताबिक़ नयूं तकबंदियूं जेके कराइणियूं आहिनि इलेक्शन कमीशन हुनजी डेट ॾेई छॾी आहे। पोइ डिसंबर खां पोइ जेका वरी तारीख़ पधरी कंदी इलेक्शन कमीशन, उन तहत शेड्यूल जेको ईंदो, चूंडूं थींदियूं। पर जे इन विच में सदर साहब वरी ख़ुदि सुप्रीम कोर्ट ॾांहुं रुजू थो करे ऐं हिन जे लाइ का जेका आहे सा वज़ाहत या उनजी छा चइबो आहे तशरीह तलब थो करे सुप्रीम कोर्ट खां, जी या का ॿी धुर को ॿियो माण्हू उहो बि सुप्रीम कोर्ट में वञी सघे थो जेको हिनजी जेका आहे तशरीह कराइणु चाहींदो हुजे त सुप्रीम कोर्ट तशरीह करे त इलेक्शन कमीशन जो एक्ट जेको आहे सो उन में जेका अमेंडमेंट थी आहे उहा विथ स्टैंड करे थी। हुन जेका इलेक्शन रूल्स जेके न बल्कि आइन जे अंदरि जेको चूंडुनि जे ऐलान करण जो सदर वारो अख़्तियार उनखे या उनखे सुपरसीड थियूं कनि। हाणे इहो ख़ुदि सुप्रीम कोर्ट में जेकॾहिं वियो त मामिलो वरी अञा डिघो थी वेंदो। त आउं त सम्झां थो इहे सभु जेके शयूं पैदा कयूं वयूं उहो सेंसस जे नोटिफिकेशन खां वठी करे इहे आख़िरी ॾींहंनि में जेके बि अमेंडमेंट्स कयूं वयूं इहे सभु जेके आहिनि उनजो हिकिड़ो कढियूं आहिनि। ऐं मूंखे त लॻे थो हीउ मामिलो जेकॾहिं हल थियो त वरी हू जेको सीक्रेट एक्ट बिल वारो इशू हले पियो सदर साहब जेको आहे सो
मूं सही न कई आहे, वरी उहो इशू ईंदो। त मूंखे त लॻे थो मतिलबु हिकिड़े बहिरान दर बहिरान हिकिड़ो तसलसुल हलंदो रहंदो, जेको इन्हनि शयुनि खे चिटो थो करे त वेझे मुस्तक़बिल में चूंडूं पाकिस्तान जे अंदरि थींदे नज़र नथियूं अचनि। मूंखे ख़बर न आहे त हाणे कहिड़ियूं धुरियूं इन में ख़्वाहिशमंद आहिनि त जल्दी चूंडूं थियनि, ऐं कहिड़ियूं धुरियूं उन जे आॾो रुकावट आहिनि त चूंडूं न थियनि। बज़ाहिर त ईअं थो लॻे त पीपल्स पार्टी ऐं नून लीग उहा पंहिंजे पेर ते पाण कुहाड़ो आहे वई आहे। उहे अहिड़े क़िस्म जा जेके फ़ैसिला करे आइन जे अंदरि अमेंडमेंट्स करण वारनि खां वठी करे या आख़िरी ॾींहंनि में CCI जे इजलास में हिकिड़ी मुतनाज़ा सेंसस खे जेको आहे सो नोटिफाई करण ताईं, इहे सभु जेके मरहल आहिनि, इहे तव्हां ॾिसजो त अॻिते हली करे कहिड़ो हिकिड़ो नओं रुख़ अख़्तियार कनि था। जी मेहता। बिल्कुलु ठीकु सर। डोनाल्ड ब्लूम वारी जेका ॻाल्हि मां कई असांजे टॉपिक्स में शामिल आहे, पर इंट्रो मां मूंखां रहिजी वियो। डोनाल्ड ब्लूम साहब मुलाक़ात करे दिलचस्प ॻाल्हि जीअं मां कई त उन वरी चीफ इलेक्शन कमिश्नर सिकंदर सुल्तान राजा खे साफ़ शफ़ाफ़ चूंडनि में अमेरिका जी हिमायत जी ख़ातिरी कराई आहे। त मतिलबु अमेरिका जी हिमायत हूंदी त पोइ शायदि असां वटि साफ़ ऐं शफ़ाफ़ चूंडूं जेके आहिनि उहे थी सघंदियूं। नसीर अहमद साहब अचे पियो आवाज़ु अवां ताईं सर? जी जी बिल्कुलु अचे पियो। नसीर साहब, अवां जो छा ख़्यालु आहे? हिकु त अमेरिका जी मुदाख़लत, डोनाल्ड ब्लूम साहब जी मुलाक़ात, ऐं उनखां पोइ वरी चीफ इलेक्शन कमिश्नर जो सदर मुमलिकत खे इहो खुतो जवाबु त मुलाक़ात जो को फ़ाइदो न निकिरंदो, ज़रूरत बि न आहे, ऐं तरमीमुनि खां पोइ चूंडुनि जी तारीख़ ॾियण जो इख़्तियार असां वटि आहे। इक़्तिदार जी जंग खां पोइ वरी इख़्तियारनि जी जंग जेका आहे उहा हाणे उभरी करे साम्हूं आई आहे। इन जो इअं खणी चइजे त अंजाम किथे वञी दंग थींदो, ऐं तशरीह जेका आहे केरु कंदो आइन जी सर? अच्छा मेहताब, हिकु त डेविड ब्लूम जो जेको बयानु आहे जी, उहो जस्ट डिप्लोमेटिक स्टेटमेंट आहे। हिन स्टेट ते मां हुनखे का मुदाख़लत वग़ैरह नथो सम्झां। इहो नॉर्मल ॻाल्हि आहे त असां ट्रांसपेरेंट डेमोक्रेटिक प्रोसेस जी हिमायत था कयूं, इहो सदाईं चवंदा आहिनि। ठीकु सर। सो हा, पर हुनजो मतिलबु इहो कोन्हे त को अमेरिका बिल्कुलु लातालुक आहे। अमेरिका शयुनि खे केयरफुली ॾिसंदो आहे, हुनजी हिकिड़ी सर्टेन डिग्री ऑफ इन्वॉल्वमेंट बि रहंदी आहे, पर पब्लिक स्टेटमेंट्स में हमेशह गार्डेड हूंदा आहिनि। सो ही रिवायती स्टेटमेंट आहे। बैकग्राउंड में हेलो जी नसीर साहब, प्लीज़ कंटिन्यू सर। हा, जेका तव्हां ॻाल्हि करियो पिया त इख़्तियारनि ऐं इक़्तिदार वारी, ॾिसो इहो टसिल हाणे घणो अॻिते निकिरी पियो आहे, ऐं हाणे प्रेसिडेंट साहब कंप्लीटली आइसोलेट थी चुको आहे। तव्हां त इलेक्शन कमीशन त आइनी इदारो आहे, उन त खणी आइन जे हिकिड़ी शिक खे हाणे कोट कयो आहे, हिकिड़े आइनी इख़्तियार खे कोट कयो आहे। पर हाणे त संदसि सेक्रेटरिएट में सीनियर ब्यूरोक्रेट ड्यूटी करण लाइ तयारु कोन आहे। बिल्कुलु। ऐं सो इन मां तव्हां अंदाज़ो करियो त सदर साहब खे जेकॾहिं पंहिंजे प्रेसिडेंट हाउस जी सेक्रेटेरिएट जा माण्हू रिकॉग्नाइज़ करण लाइ या खणी चऊं त हुन सां गॾु कमु करण लाइ तयारु कोन आहिनि, ऐं इलेक्शन कमीशन जेका हुनखे चयो आहे सो उहा फ़िलहालु छा उहो हुन गैर आइनी चयो आहे, इहो त हाणे वञी अदालत में साबित करे, छो त हुननि त सिधो सो स्टैंड वरितो आहे त असांजो राइट आहे, असां ई चूंडुनि जी डेट ॾींदासीं, तव्हां असांखे हाणे घुराए नथा डिक्टेट करे सघो। सो इन सॼे जे पुठियां ऐं हुनजे पुठियां हिस्ट्री आहे, जंहिं तरह PT कमीशन खे ट्रीट कयो उहो बि सॼो हिकिड़ो एक्यूमुलेटेड बर्डन बि आहे पुठियां। तंहिंजे करे ही सॼी सिचुएशन वधीक कॉम्प्लिकेट थिए पई, ऐं मुंहिंजो ख़्यालु आहे त हाणे सदर साहब लाइ एतिरियूं त घिटियूं बंदि थी वेंदियूं जो जीअं त आइनी तौरु हुनखे को सिधो सो फ़िलहालु कढण जी पोज़ीशन कान्हे, जो मुआख़िज़ो बि नथो थी सघे, पार्लियामेंट कोन्हे, त हुनखे हटाइण लाइ ॿिया त के तरीक़ा रस्ता न आहिनि। पर हाणे हू एतिरो हुनखे आइसोलेट ऐं बेख्तियार करे छॾींदा जो हुन वटि हिन खां सवाइ ॿियो को रस्तो ई न बचंदो त हू पाण ई चवे त मां वञा थो घर मूंखे ख़ुदा हाफ़िज़। उन खां पोइ हुन सां छा थींदो इहो फ़िलहालु नथा चई सघूं। एज़ ऑफ टुडे ही इज़ दी हेड ऑफ स्टेट। हींअर त हू प्रोटेक्टेड आहे फुली, पर असां माज़ीअ में ॾिठो त माण्हू जॾहिं हेड ऑफ स्टेट हुया त ॻाल्हि ॿी हुई, जॾहिं हेड ऑफ स्टेट न हुआ त पोइ घणो कुझु बदिलजी थो वञे। ऐं उनजो हिकिड़ो जी नसीर साहब। सर माइक अवांजो म्यूट थी पियो वञे। जी, इन जे करे हुन ते ऐं जेके स्टेटमेंट्स ॾिनई, हींअर मिसाल 14 अगस्त ते ख़िताब कयईं, वॾो हिकिड़ो नसीहत आमोज़ क़िस्म जो। पाण सदर साहब हो त इहे सभु कम ईअं ई थींदा हुया। अॻी हुकूमत में जज जे ख़िलाफ़ रेफरेंस बि बिना हिसाब किताब जे मोकिले छॾियईं, ॿियूं कई शयूं ईअं कयूं।
तंहिंजे करे ई सदर साहब हाणे कंप्लीटली आइसोलेट थियो आहे, छो त हू इस्टेब्लिशमेंट खे ख़बर आहे त सदर साहब अणधुरियो न आहे। हेड ऑफ स्टेट खां वधीक हू हिकिड़ी पार्टी वर्कर वांगुरु हुन शयूं हलायूं। सदर खे बि त पंहिंजे मन मर्तबे खे ॾिसणु घुरिजे न, त जंहिं उहिदे ते वेठो आहे त हुनजी पहिरीं ज़रूरत इहा हूंदी आहे त टोटली पाण खे डिटेच कंदो आहे पॉलिटिकल एफिलिएशंस खां। उहो अनफॉर्चुनेटली सदर साहब न कयो, ऐं उहो हाणे एवान सदर में उहा रिवायत ख़तम थी वई आहे। उन खां अॻु में ममनून हुसैन तव्हां चई सघो था, पर उहो बि हुयो त पार्टी कारकुन वांगुरु वीचारो, उहो बि ईअं हूंदो हो, पर हू घणनि शयुनि ते पार्टी बणजंदो कोन हो, इहा ॻाल्हि ज़रूर हुई। ही सदर साहब त खुली तरह पार्टी बनियल आहे, तंहिंजे करे सदर साहब खे ईंदड़ जंहिं में वधीक आइसोलेशन ॾिसणी आहे, वधीक हुनजे लाइ शयूं कंजेस्ट थींदियूं, ऐं माहौल उहो ठहंदो जंहिंमें हुनखे पाण ई हथ कढणा पवंदा। ठीकु आहे। ऐं सर, आइन जी जेका हर इदारो पंहिंजे अंदाज़ सां तशरीह करे पियो, इन जो फाइनल जेको आहे उहो राउंड किथे थींदे ॾिसो पिया? वरी जॾहिं पाणी चवंदा आहिनि सिर खां मथे चढ़ी वियो त पोइ शायदि सुप्रीम कोर्ट मुदाख़लत कंदी, उहा ई को हल कढंदी? हा, पर सुप्रीम कोर्ट जे अंदरि बि त शयूं सिधियूं कोन्हनि न। सुप्रीम कोर्ट जी बि त असांखे अनफॉर्चुनेटली जजनि जे धुर हुजण जे करे कंप्रोमाइज़ लॻी पई आहे न। सो हाणे इहा बि ख़बर न आहे त सुप्रीम कोर्ट जो अॻियां पंहिंजी सिचुएशन उनखे तव्हां ॾिसो न, आइनी तौरु चयो न त पंजाब में चूंडू करायो, पर आइनी तौरु साॻे में हुन ख़ैबर पख़्तूनख्वा खां ॾियारी कोन पे कई, त हुनजी आइन जी तशरीह खे बि त रिस्पॉन्स जॾहिं एडमिनिस्ट्रेशन तव्हां सां कोऑपरेट न करणु चाहे, ऐं उन वटि 100 तरीक़ा आहिनि न करण जा, एग्जीक्यूटिव त उहे आहिनि न, तंहिंजे करे तशरीह थी बि वञे, उन तशरीह खे इम्प्लीमेंट केरु कराईंदो? इम्प्लीमेंट त उहे कंदा जेके एग्जीक्यूटिव पोज़ीशन में जिन वटि ताक़त आहे। तंहिंजे करे आइन जी तशरीह त पई हलंदी, जेका बि हले, मसइलो थींदो हा जेसिताईं ही कोर्ट मौजूदु आहे, ही चीफ जस्टिस साहब आहे, तेसिताईं त हुन जे चवण ते शयूं हाणे न थींदियूं, छो त अनफॉर्चुनेटली उन ते बि धुरो हुजण वारो तासीर तमामु घणो स्ट्रॉन्ग आहे। उन खां पोइ ॾिसूं शायदि का तब्दीली थिए, पर हींअर एज़ ऑफ टुडे हिन कोर्ट जे अंदरि, हिन बेंचिस जे अंदरि जेकर तशरीह थी बि त उहा एग्जीक्यूशन में मां न माणे सघंदुसि। बिल्कुलु ठीकु सर। अदलिया जो ज़िक्र जीअं मां कयो त हिन में हिकु शइ एड कयां त तोशाखाना केस जे हवाले सां जेके मुख़्तलिफ़ दरख़्वास्तूं हलनि पियूं, इन जी अॼु ॿुधणी थी जेका मुलतवी थी वई सुप्रीम कोर्ट में बि ऐं इस्लामाबाद हाई कोर्ट में बि, पर इन में इस्लामाबाद हाई कोर्ट जे चीफ जस्टिस आमिर फारूक साहब अॼु इंतिहाई अहम रिमार्क्स इहे ॾिना आहिनि त ट्रायल कोर्ट ऐं सुप्रीम कोर्ट विच में इस्लामाबाद हाई कोर्ट सैंडविच बणियल आहे। मतिलबु इहो बि गौर तलब आहे। डॉक्टर रफ़ीक चांडियो साहब ॾांहुं वधूं पिया। डॉक्टर साहब, आवाज़ु अचे पियो मां ताईं? जी दादा। रफ़ी साहब, थैंक यू सो मच सर, अवां जॉइन कयो। अवां जो छा ख़्यालु आहे सर, ही इख़्तियारनि जी जेका जंग हले पई, इहा मुल्क खे किथे वञी पहुचाईंदी? इन जंग जो ख़ात्मो कीअं पिया ॾिसो, थींदो बि या न थींदो? ऐं उन खां पोइ वरी आइन जी तशरीह जेका अलॻि अलॻि थिए पई, इहो मामिलो ॾिसो, इहा सॼी जेका सूरत हाल आहे, इनखे थोरो एनालाइज़ कजे। इहा का हाणे जी सूरत हाल कान्हे का, माज़ी में असांजी जनरेशन जेका आहे, उन 1960 ज़ियाउल जो दौरु, ज़ियाउल के दौर खां पोइ, ज़ियाउल जे मौत खां पोइ जेका इलेक्शन थी आहे, उन खां पोइ 90 जो सॼो ॾहाको या ॿिली ऐं जेका आहे सा कुए जी रांदि हलंदी रही आहे। इन सॼे जो जेको आहे लबो लबाव आहे, उहे इदारनि जो टकराउ, उन खां पोइ एब्सोल्यूट मेजॉरिटी जेका आहे, एब्सोल्यूट पावर जेको आहे, उहो उन जी कार्नर इस्टेब्लिशमेंट वटि आहे। उन जेको फ़ाइदो इस्टेब्लिशमेंट खे पवंदो। तमामु ज़रूरी आहे त जेका हिन वक़्तु कार्नर्स आहिनि, सुप्रीम कोर्ट जा मामला ठीक कोन्हनि के, सुप्रीम कोर्ट जी इंटीग्रिटी ते कई सुवाल आहिनि। कॉन्स्टिट्यूशन जो जेकी इंटरप्रिटेशन आहे, उहे कनि जेकॾहिं प्रेसिडेंट जेका करे थो, प्रेसिडेंट हिकिड़ी बिल्कुलु धुर बणियल आहे, पाकिस्तान में को बि तयारु न आहे मञण लाइ, त सुप्रीम कोर्ट जेका आहे सा उहो पंहिंजो प्रेसिडेंट साहब जेको आहे उहो को नॉन पार्टीज़न ऐं हिकिड़ो पार्टी खां अलॻि थी करे ऐं मुल्की सदर आहे, रियासत जो अॻुवाण आहे। हुनजी इहा ई उहा ई कारकुन आहे, उहा ई ॻाल्हि आहे जेको सदारत जे उहिदे ते वेठे वञी पंहिंजे पार्टी अॻुवाण खां मशवरो वठे, उन वक़्तु उनजी जेका सेंक्टिटी हुई सदारत जी, उहा ख़तमु थी चुकी आहे। हिते सुप्रीम कोर्ट जो कमु हुयो त उहा उते नोटिस वठी आया या ॿिया जेके कानूनी मामला आहिनि, पर इहो न थियो आहे। हिते ॿिया जेके बि इदारा आहिनि, इलेक्शन कमीशन पंहिंजो कमु करण बजाए उहा माना इन में जेतिरो बि एक्सटेंड थिए एस्टेब्लिशमेंट खां उहा वठे पई। सो इहो जेको केओटिक सिचुएशन आहे, इहा सिचुएशन वञे कहिड़े तरफ़ पई? जेको तव्हांजो सुवालु आहे, मां हुनखे सम्झां थो त इहो इहा गड़बड़ सॼी जेका आहे, उहा पावर खे कंसंट्रेट करे थी, जेके डेमोक्रेटिक जेके पॉलिटिकल पार्टीज़ आहिनि, उनखां परे कंहिं ॿी जाइ ते। मिसाल तौर ते तव्हां अॼोकियूं ख़बरूं आहिनि, उन्हनि खे एनालाइज़ कयो
त पीपल्स पार्टी ते हिकिड़ी तहक़ीक़ात जे लाइ विहारी वई आहे त उन्हनि जेके सब्सिडीज़ ॾिनियूं आहिनि या जेके फंडिंग कई आहे हेल्थ सेक्टर में, हाणे हेल्थ सेक्टर में पीपल्स पार्टी फंडिंग कई आहे उहा SIUT खे कई आहे, गम्स खे कई आहे, इंडस उनखे कई अथनि। मां नथो चवां त को उन में मतिलबु आहे त हू कीड़ा धोतल आहिनि, पर इहा ॻाल्हि असांखे सम्झ में अचे थी पई त उनजो डायरेक्टली हिकिड़ो इम्पैक्ट हुयो। ऐं मूंखे सम्झ में नथो अचे त छा हीअ जेका एंट्रीम गवर्नमेंट आहे उनजो इहो इख़्तियार आहे त उहा जेके हुकूमत साज़ी जे फ़ैसिलनि में जेके इलेक्टेड जेके नुमाइंदा हुया जन जॾहिं फंड्स एलोकेट करण जो डिसीशन कयो हुयो जी ऐं जेको पंहिंजे अवाम जे हक़ में, त एंट्रीम गवर्नमेंट जेका हिकिड़ी ईअं ख़ैराती गवर्नमेंट आहे जंहिंजो कमु रुॻो इलेक्शन कराइण, उहा अची करे ऐं उन ख़िलाफ़ तहक़ीक़ातूं कराए। मां नथो सम्झां, मूंखे जेकॾहिं ॿिया दोस्त नसीर वारा आहिनि, ॿिया दोस्त वेठा आहिनि, उहे सम्झनि था त मूंखे सम्झाइनि इहा ॻाल्हि ईअं बिल्कुलु बि न आहे। पर इहा सॼी कार्रवाई शुरू थी वई आहे। इन सॼी कार्रवाई में हिकिड़नि खे हेठि कबो, हिकिड़नि खे मथे कबो, सॼी हिकिड़ी छाछ ठाहिबी। उन सॼे जो मक़सदु इहो आहे त पावर वरी हिकु जाइ ते अचे ऐं आख़िर में अहिड़ी पार्लियामेंट अचे जेका पार्लियामेंट असांजी मर्ज़ी जी हुजे। सो डेमोक्रेसी पाकिस्तान में हिकिड़े वॾे प्रॉब्लमेटिक फेज़ मां गुज़री रही आहे। इन जमहूरियत जो जेको फ़ाइदो आहे उहो माण्हुनि खे पवणो ई कोन्हे। इहा जमहूरियत कंसंट्रेटेड जमहूरियत ईंदी, जेका इलेक्शन हूंदी, माना पार्लियामेंट बि हूंदी, पर उन्हनि जो फ़ाइदो ईअं कोन पवंदो जीअं इमरान ख़ान जी हुकूमत जो को डायरेक्ट फ़ाइदो माण्हुनि खे न पइजी रहियो। सो मां सम्झां थो त इहा ॾाढी ख़राबु सूरत हाल आहे पाकिस्तान जी, ख़ासि तौर ते जॾहिं पाकिस्तान हिकिड़ियुनि मुआशी ॾुखियाईयुनि जो शिकार आहे। उते इहे जेके बि आहिनि मसइला आहिनि, इहे उनखे वधीक जेके आहिनि से ट्रिगर कंदा। जी ठीकु आहे। प्रोफेसर डॉक्टर रफ़ीक मंचानी साहब, थैंक यू सो मच सर। प्रोफेसर डॉक्टर इनाम भट्टी साहब, सिंध जो जेको इशू आहे सर, सिंध जी जेका मादनियात आहे इन ते अलाए छो मतिलबु नज़रूं जेके आहिनि उहे हटनि ई नथियूं हुकुमराननि जूं। मुख़्तलिफ़ वक़्तनि ते मुख़्तलिफ़ तरीक़नि सां पोइ उहे सिंध जा ॿेट हुजनि, सिंध जूं ज़मीनूं हुजनि, सिंध जी मादनियात हुजे, उन जे हवाले सां कॾहिं का तकरारी कानून साज़ी कई पियो वञे, कॾहिं को बिल आंदो पियो वञे, कॾहिं वरी का प्रेस कॉन्फ्रेंस नोटिफिकेशन, को टेंडर जारी थींदो आहे। अॼु निगरान वज़ीर साहब आहिनि जिन खे मैंडेट इहो मिलियल आहे त उहे साफ़ शफ़ाफ़ चूंडूं कराइण में किरदारु अदा कनि, पंहिंजे खाते खे संभालिनि। ख़ुदाबख़्श मरी साहब अहम बयानु ॾिनो त सिंध जी मादनियात जेका आहे उन बाबति आम माण्हू खे ख़बर न आहे, सिंध वासियुनि खे ख़बर न आहे, ऐं उनखे एक्सपोर्ट करण सां तमामु घणो नाणो कमाए सघिजे थो, छाकाणि त मुल्क हिन वक़्तु बहिराननि जे वर चढ़ियल आहे ऐं तमामु घणी ज़रूरत आहे। त रुॻो सिंध ई छो सर, सिंध जा मादनी वसीला छो? मुंहिंजे ख़्याल में अलाए छो असां सभिनी खां विसरी थो वञे त PDM जी हुकूमत, पीपल्स पार्टी बि हुन में शामिल हुई, नून लीग बि शामिल हुई। उन्हनि वेंदे वेंदे असेंबली में इहा अमेंडमेंट करे छॾी त निगरान हुकूमत जेका आहे उहा इक्वल टू द इलेक्टेड रिप्रेज़ेंटेटिव हूंदा। ऐं इहो ई सबबु हुयो जंहिं त CCI थियो। उन CCI इजलास में ॿई जेके नोटिफिकेशन जेके असां सेंसस ॾिठी, न त अदरवाइज़ उहो CCI जो इजलास ई गैर कानूनी आहे। जेकॾहिं उन्हनि खे CM ॿिन्ही खे इहो अख़्तियार न आहे त उहे इलेक्टेड मेंबर्स न आहिनि, तंहिंजे करे उहे CCI जा मेंबर थी नथा सघनि। CCI में बि इहो ई आहे। इहो ई जॾहिं जेॾी महिल अमेंडमेंट थी पए त उन वक़्तु सभिनी न त चयो त ईंदड़ वक़्त में IMF जा ऐं ॿिया केतिरा अहिड़ा पॉलिसी मेटर्स आहिनि जंहिंजे करे उन्हनि खे इहो अख़्तियार ॾिजे थो। हाणे उहे उनजा तव्हां नतीजा सभु ॾिसजो छा था थियनि। असां उन वक़्त में ई इहो चयो त बाबा हीअ जेके अख़्तियार वरिता था वञनि, इन्हनि जो मुख्य जेको सबबु आहे उहो इहो आहे त मुल्क जे अंदरि हिकिड़ो त जेके हू चाहिनि था त जेके वसीला तीनवाल करणा आहिनि उनजी मर्ज़ी ते उहे थियनि। उन में उहा ज़रायत जो हुजे, मैदनियात जो हुजे, या अहिड़े क़िस्म जा ॿिया जेके बि इंटरनेशनल मुआइदा हू करणु चाहिनि था, जंहिंखे हू चवनि था त हाणे इहे पॉलिसी मेटर्स आहिनि जेके मुल्क जे मईशत जे लाइ, मुल्क जे मुस्तक़बिल लाइ ज़रूरी आहिनि, इहे अख़्तियारात उन्हनि खे मिलनि। इहो ई साॻियो हाणे तंहिंजे करे उहो सिंध जो वज़ीर जेको नाणे जो आहे उनखे यकीनी तौर ते हुकूमत जे तरफ़ां जेॾी महिल इहे इंस्ट्रक्शन्स मिलंदा त उहे थींदा। ॿी शइ जेका उहा इहा आहे त सिंध जो मैदनियात सिंध जी मिल्कियत आहे, सिंध जा वसीला सिंध जी मिल्कियत आहे, सिंध जी ज़मीन सिंध जी मिल्कियत आहे।
उन ते एग्ज़ीक्यूशन जा अख़्तियार सिंध जा आहिनि, पर सिंध हुकूमत पाण पंहिंजे असेंबली मां रेज़ोल्यूशन पास करे लेटर लिखी वफ़ाक़ी हुकूमत खे इहो अख़्तियार ॾिनो त एग्ज़ीक्यूशन जा अख़्तियार बि वफ़ाक़ी हुकूमत खे ॾिजनि था। ऐं उन में जेको आहे सो मुख्य उन वक़्त में जेको आयो हो उहो बि बलोचिस्तान जो हिकिड़ो इशू हुयो, मुंहिंजे ख़्याल में रिकॉर्डिंग जो या उते जो ॿियो को ग्वादर जो जेको आहे इशू हुयो, जंहिंजे करे जेके आहे अहिड़े क़िस्म जा त हू प्रोविंसिस पाण पंहिंजा अख़्तियारात सरेंडर करे ॾियनि पिया वफ़ाक़ी हुकूमत खे। हाणे ही सभु शयूं उन तहत इस्तेमालु थींदियूं। पहिरीं ॻाल्हि त जेकॾहिं सिंध जी मैदनियत खे इस्तेमालु करणु चाहे थी त उहो सिंध हुकूमत जो अख़्तियार आहे। सिंध हुकूमत कंहिं बि आलमी कंहिं कंपनी सां मुआदो जेकॾहिं करणु चाहे थी त इहो सिंध हुकूमत जो अख़्तियार आहे। इहो उन तहत हुजणु खपे। पर हाणे हिननि सभिनी मामलनि खां पोइ इहे सभु शयूं इलाही कंफ्यूज़िंग थी वियूं। हिकिड़ो त वफ़ाक़ी हुकूमत ख़ुदि डायरेक्ट हाणे इन्वेस्टर्स खे कॉल करे ऐं सूबे खे सिर्फ़ु जेको आहे सो चवंदी त हिननि सां मुआदो कयो, ऐं उहो मुआदो बि जेको आहे सो वरी वफ़ाक़ी हुकूमत कंदी। अहिड़े ई तरीक़े सां ज़राअत जे मैदान में जेका वफ़ाक़ी जेको इदारो ठही वियो आहे, जंहिंजो चीफ जेको आहे सो चीफ ऑफ आर्मी स्टाफ आहे, उहो बि इन ई तहत सिंध जी न रुॻो बल्कि पाकिस्तान जे चइनी क़ौमी वहदतुनि जे अंदरि ज़मीनुनि जी जेका डिमांड कई वई आहे, ऐं उहा हिन वक़्तु न बल्कि पीपल्स पार्टी जॾहिं अञा हुकूमत वेठल हुई तॾहिं उन जे हूंदे ई सिंध जे सभिनी डिप्टी कमिश्नर्स काफ़ी पुरानो मुतालबो हुयो इहो सर, बिल्कुलु। जी उन्हनि पंहिंजे ज़मीन जी उहा अंग अखर घुराए वरिता। पोइ उन्हनि अंग अखर उहो कुझु ॾिना, कुझु जेके सियाणा जेके हुया, कुझु AC ऐं DC, उन्हनि हिक ई हंध ते 1000 एकड़नि खां वधीक का ज़मीन न ॾेखारे करे पंहिंजो बचाव कयो। पर जिन बि 1000 एकड़ ताईं ज़मीन ॾेखारी, हाणे उहा 1000 वारी ज़मीन 2000 3000 एकड़नि ताईं कीअं पहुचंदी उहो तव्हां अनकरी ॾिसजो त बदीन में छा थो थिए, सिजावल में छा थो थिए, या कोहिस्तान एरिया में छा थो थिए। इहे सभु शयूं उहे आहिनि जंहिंजो करण वेंदे वेंदे हू कहिड़ा इक़्तिदार जॾहिं को उन्हनि खे जेको आहे कुझु मिलनि, हिननि जेको आहे सो सेंसस क़बूल करे वरितो, जेके ईअं ॿुधण में ॻाल्हियूं अचनि पियूं त तव्हां जेकॾहिं अहिड़नि नंढड़नि ज़ाती गिरोही ऐं तंज़ीमी मुफ़ादनि जे लाइ सिंध जे इन्हनि क़ौमी मुफ़ादनि खे तीनवाल कंदो त यकीनी तौर ते उहो नुक़सानु थींदो। ऐं आउं सम्झां पियो त हीअ सभु शयूं उन ज़िमरे में अचनि थियूं, उन खाते में अचनि थियूं। वेंदे इहो जेकॾहिं हींअर मौजूदा वक़्त में जमहूरियत डीरेल थिए थी या जमहूरी तसलसुल जेकॾहिं उहो ख़तरे में पए थो, या पाकिस्तान जे अंदरि पॉलिटिकल जेको हिकिड़ी जेका फ्रीडम हुयो उहो जेकॾहिं कर्टेल थियो आहे या उहो जेको कट डाउन थियो आहे, उन जो बि ज़िम्मेवार इहे सभु जमायतूं आहिनि। उन्हनि सभिनी जमायतुनि पाण हथु वठी उहे जेके बि अमेंडमेंट्स कयूं, उहे जेके बि फ़ैसिला कया, उहे सभु उन जो सबबु बणिजनि था त ईंदड़ वक़्त में पाकिस्तान जो सिनारियो छा बीहंदो। जी मेहताब। ठीकु सर, ईंदड़ वक़्त में ख़बर पवंदी। प्रोफेसर डॉक्टर रफ़ीक अहमद चांडियो साहब, अव्हां जो छा ख़्यालु आहे सर? इकोनॉमिस्ट बि आहियो अव्हां, मुआशी लिहाज़ खां बि थोरी असांजी रहनुमाई करे सघंदव त हीअ जेका खोट आहे इन जी सूरत में या मुल्क बहिराननि जे भर चढ़ियल आहे, त पोइ भला सिंध जा ई मादनी वसीला छो? ऐं वरी जेकॾहिं सिंध जी ॻाल्हि बि न कयूं, ज़ाहिरी ॻाल्हि आहे असांजो बि फ़र्ज़ु आहे, मुल्क आहे, पर रुॻो मादनी वसीला छो? ॿिया सोर्सिस छो न पिया इस्तेमालु कया वञनि? रिसोर्सिस त खोड़ आहिनि। जेकॾहिं पाड़ेसरी मुल्क खे ॾिसूं त हुननि IT में केतिरी तरक़ी कई आहे, अहिड़े क़िस्म जूं इंडस्ट्रीज़ छो न लॻाए ऐं उन्हनि मां छो न पियो नाणो कमाइण जी कोशिशि कई वञे? त जेको प्लान आहे इहो शुरू खां वठी इहो प्लान इकोनॉमिस्ट जो प्लान न आहे। इहे प्लान जेके आहिनि न, जेके तकड़ में जीअं इमरान ख़ान पाए ॿुधाईंदो त हेतिरा कटा वठिजनि, हेतिरियूं बकरियूं वठिजनि, कुझु माण्हू स्टेटिस्टिक्स में करे ऐं ख़ुशि थींदा आहिनि। उन जा इफ्स ऐं बट्स जेके इकोनॉमी जा आहिनि उहे न ॼाणंदा आहिनि। मां सम्झां थो त हीअ जेके एस्टेब्लिशमेंट जा दौर आहिनि, उन्हनि दौरनि जी हिकिड़ी साॻियो ई ट्रेंड आहे सोच जो। उहा सोच जो ट्रेंड माना जेको मुशर्रफ जो दौरु आहे, जंहिंमें इन्वेस्टमेंट जा जेके पोर्टफोलियो खोलिया उन्हनि, उहे साॻिया वरी हिन दौर में एस्टेब्लिशमेंट खोलाया आहिनि। उहो साॻियो ई वरी आर्मी चीफ हुनजो हेड आहे एग्रीकल्चर सेक्टर जो। इन्हनि ॻाल्हियुनि खां सम्झण खां बग़ैर एग्रीकल्चर में जेका फॉरेन डायरेक्ट इन्वेस्टमेंट आहे उहा आणबी त मुल्क में जेको एग्रीकल्चर जो अॻे ई तमामु नाज़ुक मामिलो आहे, उन ते असरात कहिड़ा मुमकिन तौर ते पइजी सघनि था। ज़मीनूं जेके आहिनि उहे ऑलरेडी जिते बि आहिनि कचे जूं ऐं पके जूं, उहे माण्हुनि जो गुज़र मुआशिन
तव्हांजो तमामु वॾो जेको हिन वक़्तु मेजर जेको आहे एम्प्लॉयमेंट आहे उहा ज़राअत खाते में आहे ऐं ज़राअत खाते जे करे तव्हांजी इंडस्ट्री बि हिन वक़्तु नेगेटिव ग्रोथ में पई वञे ॿिया बि जेके आहिनि से मामला के सुठी ग्रोथ कोन पिया ॾेखारनि उन में तव्हांखे एग्रीकल्चर बचा करे ॾिबो मां ई नथो चवां कर एग्रीकल्चर जेका हिन वक़्तु प्रिमेटिव दौर में हले पई असांजी उनखे मॉडर्नाइज़ न कजे बिल्कुलु कजे ऐं जेकर तव्हां इहो बि चाहियो था त बाबा जेका आहे सा उनजी कॉर्पोरेट फार्मिंग कराइजे त पहिरीं तव्हांखे इहो करिणो पवंदो उते जेको 37-38% तव्हां जेको स्टेटिस्टिक्स ब्यूरो ऑफ स्टेटिस्टिक्स चवे थी त भई लेबर उते असांजो आहे उन लेबर जो प्लान छा आहे जेकॾहिं तव्हां हिनखे सॼे खे उन कयो था त लेबर मूव जेका आहे उहा काॾे थींदी या उहा बेरोज़गार थी घर वेंदी या उहे माण्हू जेके आहिनि से तव्हां इंडस्ट्रियल एतिरो बेस ठाहींदो चवे वञनि हिकिड़ो इहो आहे नंबर ॿियो इहो आहे त ज़राअत खां अलावा ॿिया जेके आहिनि हाणे हिननि वटि ऑफर करण लाइ छा आहे जिन खां कर्ज़ वरिता अथनि जंहिंखां पैसा वरिता उन्हनि खे प्लीज़ कजे उहे जीअं असां वटि इन्वेस्टमेंट कनि असां वटि फॉरेन डायरेक्ट इन्वेस्टमेंट खणी अचनि उहो सॼो जेको इलीट जेको कैप्चर आहे जेका इलीट इकोनॉमी आहे उन जे वहिंवार सां हलनि मिसाल तौर ते जेको मदनियात जो मामिलो आहे उहो मामिलो इन करे आहे छो त सॼी जेका इकोनॉमी ड्रिविन आहे उहा आहे जेके कंस्ट्रक्शन इंडस्ट्री आहे उन खां मार्बल में इंट्रस्ट आहे हुनजो त सस्तो मार्बल मिले जेको इंडस्ट्री खे खपाइजे बिल्कुलु इहा सही ॻाल्हि आहे त जेके मादनी वसीला आहिनि उन्हनि खे हुकूमतूं गवर्नमेंटूं एक्सप्लॉइट कंदियूं आहिनि ऐं उन्हनि रिसोर्सिस मां इंफ्रास्ट्रक्चर ठहंदो आहे माण्हुनि जी तइलीम ते ख़र्चु थींदो आहे जेका ॿ शयूं जेके आहिनि से इकोनॉमी में मल्टीप्लायर आहिनि डेवलपमेंट जूं हिकिड़ो त ह्यूमन रिसोर्स डेवलपमेंट ऐं ॿियो इंफ्रास्ट्रक्चर उहे डेवलपमेंट खे अॻियां खणी वेंदा आहिनि पर मूंखे ॿुधायो त हिन वक़्त ताईं जेके तव्हां ॿियूं शयूं मिसाल तौर कोयले मां असां बिजली ठाही आहे पर पोइ बि हिन वक़्तु मां जॾहिं हैदराबाद जे शहर में वेठो आहियां त मूं वटि हींअर माना मां सम्झां थो त 14 खां पोइ 16 कलाक ई लोड शेडिंग आहे ऐं मां उन इलाइक़े में थो रहां जेको इलाइक़ो मिडिल क्लास इलाइक़ो आहे उनजो इम्पैक्ट जेको आहे न उहो आम माण्हू नथो वञे कर्ज़नि में का कमी कान थी अचे पई तव्हांजी एक्सपोर्ट इम्पोर्ट में को इज़ाफ़ो नथो थिए पियो इहे जेके कुझु ग्रोह आहिनि इकोनॉमिक ग्रोह आहिनि जिन खे जेके 21-22 ख़ानदान हुया भुटे साहिब जे दौर में हाणे उहे 50-100 ख़ानदान थी विया आहिनि उन्हनि ख़ानदाननि जूं सहूलियतूं इहे उन में किंजर जो सॼो लैंडस्केप असांजी माना तारीख़ी विरसे जो ख़राबु थी वञे त उन्हनि खे का परवाह न आहे त मरी साहिब इहो टास्क आहे उहो अची करे मां सम्झां थो त जेका इनाम साहिब ॻाल्हि कई त बिल्कुलु सही आहे त हिननि खे इहो हुयो त भई जेके IMF उन्हनि सां इंटरिम गवर्नमेंट जेका आहे उहा डील करे सघे थी जेको अॻु में उन इख़्तियार न हुयो पर हिननि वटि इख़्तियार के अहिड़ा लामहदूद वञण फुल इख़्तियार उहे कोन्हनि के जेके कंहिं चूंडियल गवर्नमेंट जा आहिनि उहे 2-4 जी इख़्तियार आहिनि जिन में जेको बिज़नेस हलंदड़ प्रोजेक्टनि खे कंटिन्यू कंदा पर नओं को प्रोजेक्ट शुरू न करे सघंदा इहे हुन में वाज़िह तौर ते आहिनि जेका थी आहे सो पर इन में ईअं बि आहे सर त आलमी सीड़पकारी जेकॾहिं कंहिं प्रोजेक्ट में थींदी त वरी इहा इंटरिम गवर्नमेंट उहो प्रोजेक्ट बि करे सघे थी आलमी सीड़पकारी तय केरु कंदो मां सम्झां थो आलमी सीड़पकारी जे हवाले सां नवां प्रोजेक्ट कोन हुया नवां प्रोजेक्ट तव्हां चओ था त उन में तव्हां आलमी सीड़पकारी जी ॻाल्हि थिए थी न जॾहिं इहो तय थियो त नवां प्रोजेक्ट शुरू न करे सघंदा पर जेके अॻु में पाइपलाइन प्रोजेक्ट आहिनि उहे हलाईंदा त मुंहिंजे हिसाब सां इंटरप्रिटेशन इहा आहे त उहे करे सघंदा पर IMF ऐं वर्ल्ड बैंक जा जेके कर्ज़ आहिनि जिन जो तालुक़ु तव्हांजे बैलेंस ऑफ पेमेंट्स सां आहे उहो हुननि इख़्तियार न हुयो त उहे हुननि सां नेगोशिएट करे सघनि जेको इन खां अॻु न हुयो बाक़ी ईअं लामहदूद इख़्तियार कोन्हनि के उन्हनि जा त को मतिलबु आहे त जेको वणनि सो कंदा आहियूं ऐं ख़ुदि इहो त जेके चूंडियल नुमाइंदा जेके फ़ैसिला जेके ॾिसो ॻाल्हि इहा आहे मां बिल्कुलु इन ॻाल्हि ते वाज़े आहियां त जमहूरी हुकूमत जेका बि अचे थी उन्हनि जो जेकॾहिं इहो फ़ैसिले करण जो हक़ न आहे त बाबा असां हिन अस्पताल ते एतिरो ख़र्च था कयूं हिन रोड ते कयूं था त पोइ माना इलेक्टेड गवर्नमेंट जो कमु कहिड़ो आहे छा आहे उन्हनि वटि कहिड़े हिसाब सां इंटरिम गवर्नमेंट जेका आहे उन्हनि जे ख़िलाफ़ इहा शइ करे सघे थी पई बिल्कुलु इलीगल आहे पर छो त एस्टेब्लिशमेंट जी गवर्नमेंट आहे उन करे उन्हनि खे नक में नाकेली विझणी आहे उन्हनि सां नेगोशिएशन में उन्हनि खे आणणो आहे उन्हनि खे सिधो करिणो आहे उन लाइ उहो कंदा ऐं थी सघे थो त जेको मूं तव्हांखे जीअं कल्ह पंहिंजे प्रोग्राम में चयो त शहबाज़ खां अलावा जेको ॿियो सेटअप हूंदो मुस्लिम लीग जो ॿियो दड़ो आहे उनखे न अचणु ॾियण लाइ नून लीग सां कंडीशन्स हूंदियूं जंहिंमें नून लीग में जेके एस्टेब्लिशमेंट जा माण्हू आहिनि शहबाज़ वारा
इहे नवाज़ शरीफ़ सां नेगोशिएट करे सघंदा भई ए वैखल इन्हां ने नहीं छो छॾना जे तव्हां न छॾींदो त हे असांखे अचण कोन ॾींदा इमरान वारा या ॿिया अची वेंदा इहे नेगोशिएशन जूं मुख़्तलिफ़ पॉइंट्स आहिनि एस्टेब्लिशमेंट त एस्टेब्लिशमेंट अॻी जेका बि सेटअप अचे थो ऐं इलेक्शन्स बाबति मूंखे पक आहे त जीअं इहो सेटअप हुनखे सम्झ में अचे थो उन्हनि जे हथ बसि अची थो वञे पियो सभु पॉलिटिकल पार्टीज़ हुननि जे हुन में अची थी वञनि पियूं त उहे इलेक्शन अनाउंस बि करे सघनि था पिया पर इलेक्शन्स खां अॻु में पहिरीं हिकिड़ा कम आहिनि जेके हुनखे करणा आहिनि जेको 9 मई वारो वाक़ियो आहे इनखे डील न कंदा त पोइ हुननि लाइ मसइलो आहे त हू बलोचनि ते पठाणनि जे उन्हनि ग्रुपनि ते जिन खे हू चवंदा त भई उहे एंटी स्टेट आहिनि उन्हनि ते बि न करे सघंदा शायदि सो इन करे मां सम्झां थो त इहो तमामु ज़रूरी हुन लाइ त उहे मामला छॾाए ऐं पोइ इलेक्शन तरफ़ वधनि पर हीउ सॼो जेको सीन आहे इहो एंटाई डेमोक्रेटिक आहे गैर जमहूरी आहे ऐं गैर जमहूरी रस्ते ॾांहुं पाकिस्तान खे वठी वञी रही आहे हेॾियुनि हालात में जॾहिं पाकिस्तान तमामु हिकिड़ी सुठी इकोनॉमिक मैनेजमेंट घुरे थो सुठी डिसीजन मेकिंग घुरे थो हिन वक़्तु फंडामेंटलिस्ट जेको इमेज आहे असांजो हिन वक़्तु असांजो जेको कंज़र्वेटिव इकोनॉमिक इमेज आहे ऐं कुझु प्रोड्यूस न करण वारी ॻाल्हि आहे इहो वरी असांजो डिफॉल्ट अॻियां ई पियो आहे मां साम्हूं ई ॾिसां थो पियो जी ठीकु आहे इनाम भट्टी साहब ॿुधो पिया प्रोफेसर साहब जी जी मेहताब सर ये जेको इंटरिम गवर्नमेंट जी ॻाल्हि हले पई जेकॾहिं आइनी लिहाज़ खां ॾिसूं त इन्हनि जो कमु बुनियादी तौर आम शफ़ाफ़ चूंडूं कराइण आहे पर जेकॾहिं अहिड़े क़िस्म जे मनसूबनि जी शुरूआति करे पई इंटरिम गवर्नमेंट बि त इन में बि ज़ाहिरी ॻाल्हि आहे सर्वे कराइण जी जेका ॻाल्हि थी ॼामशोरो थरपारकर ऐं उनखां सवाइ ॿियनि इलाइक़नि जी त इहे 3 महीना त शायदि सर्वे में ई गुज़री वञनि ऐं उनखां पोइ वरी अवेयरनेस ॾिनी वञे माण्हुनि खे क़ाइल कयो वञे पोइ सम्झो था त हीअ कुझु इशारा ईअं बि आहिनि त बसि पोइ हीअ कमु कंदा रहंदा जहिड़े एजेंडा तहत आया आहिनि ऐं आम चूंडूं जेके आहिनि उहे वाक़ई में जीअं पाण डिस्कस कंदा रहिया आहियूं फ़िलहालु नज़र न पियो अचनि ईंदड़ कुझु साल ॿिनि में मेहताब मां त मुसलसिल इहो ई चवंदो आहियां त जेके सभु शयूं करायूं वयूं आहिनि उहे सभु इंडिकेशन आहिनि त डिघे मुद्दे इंटेरियम गवर्नमेंट जेका आहे वेही करे पंहिंजा इहे सभु फ़ैसिला कंदी ऐं मूं हींअर इहो जेको बिल जी ॻाल्हि थो करियां त उहो बिल जेको चए थो त प्राइवेट पब्लिक पार्टनरशिप अथॉरिटी एक्ट 2017 में अमेंड करे उहे बि अख़्तियारात ॾेई छॾिया अथऊं त जेका केयर टेकर गवर्नमेंट हूंदी उन्हनि एक्शन्स ऐं डिसीशन्स खे कंटिन्यू न रुगो कंदी पर उन खां पोइ वधीक एग्रीमेंट्स बि बायोलेटरल जेके आहिनि उहे ऑलरेडी इनिशिएटिव जेके आहिनि उहे करे सघंदी वरी साॻी जेका उहा इंटीरियम गवर्नमेंट आहे उहा कमर्शियल ट्रांज़ेक्शन ऐं प्राइवेटाइज़ेशन कमीशन ऑर्डिनेंस 2000 ऐं 2022 जेको आहे उन्हनि ॿिन्ही खे बि जेको आहे सो अख़्तियारात ॾिना विया आहिनि उन्हनि हाणे हीअ सभु शयूं जेके थियल आहिनि न इहे इन्हनि ई एग्रीमेंट जे नतीजे में थियनि थियूं हाणे जॾहिं इहे शयूं उन्हनि खे कंटिन्यू करणियूं आहिनि तव्हां पाण अख़्तियारात ॾेई आया आहियो उते जेको आहे सो हाणे उहो प्राइवेटाइज़ेशन कनि या जेको आहे सो कमर्शियल एक्टिविटी कनि या जेको आहे सो उन खां पोइ ॿियूं के बि जेके तव्हांजा पुराणा प्रोजेक्ट्स आहिनि उन्हनि खे कंटिन्यू करण लाइ वधीक के मुआइदनि जी ज़रूरत पए थी पब्लिक प्राइवेट पार्टनरशिप अथॉरिटी एक्ट में त उन में बि उहो कुझु करे सघनि त मुंहिंजे ख़्याल में इहे सभु वरिता ई हिन जे करे विया हुया न त अदरवाइज़ कहिड़ी ज़रूरत पवंदी आहे जॾहिं ते इंटीरियम गवर्नमेंट ईंदी सभिनी खे ख़बर आहे त 3 महीननि में उनखे चूंडूं कराइणियूं त हुननि जो त वधि में वधि ज़िमो ई इहो हुजणु खपे त मुल्क जे अंदरि शफ़ाफ़ चूंडुनि खे यकीनी बणाइण जे लाइ इंटीरियम गवर्नमेंट जो रोल कहिड़ो हूंदो इलेक्शन कमीशन खां उन्हनि जो सहकार कहिड़ो हूंदो हू उन्हनि जे लाइ कहिड़े तरीक़े सां जेको आहे सो एग्जीक्यूशन ऐं अथॉरिटी इस्तेमालु करे उन सां सहकार करे चूंडुनि खे वक़्त जे अंदरि पुरअमन तरीक़े सां यकीनी बणाए सघंदा उन जे लाइ घुर्बल फाइनेंसिस जेके आहिनि उहे प्रोवाइड करे सघंदा उन जे लाइ घुर्बल जेको अमन अमान जे लाइ तहफ़ुज़ आहे सिक्योरिटी आहे पुलिस या फौज आहे उहा कीअं मुहैया करे सघंदा या ॿियो जेको इलेक्शन जे लाइ घुर्बल अमलो आहे उहो कीअं जेको आहे हुनखे मुहैया करे ॾींदा हीअ त सिर्फ़ु इन जे लाइ हूंदी आहे जॾहिं हीअ हेतिरियूं शयूं ॾेई थियूं छॾिजनि त इन मां छा अंदाज़ो कजे तव्हां मिसाल तौरु पंहिंजा अख़्तियारात कंहिंखे जेको आहे सो ॾियो जेके नॉर्मल रूटीन में विया ऐं जेतिरे ताईं मोदीअ चयां ओतिरे ताईं उहो लुक आफ्टर कजो त उन में ऐं जेकॾहिं कोई माण्हू उनखे चई वञे त बाबा मां वञा थो पर हाणे पोइ सभु जेके बि अख़्तियारात आहिनि तो वटि आहिनि उहे तूं सभु कुझु करे सघींदो त हिन मां अंदाज़ो करे सघिजे थो न त हिकिड़ो माण्हू डिघे मुदे लाइ कंहिंजे हवाले इक़्तिदार करण थो वञे त मूंखे त ईअं थो लॻे त हीअ सभु शयूं जेके थियनि पियूं ऐं हीअ जेके सभु शयूं वरी ॿियूं तव्हांखे बार बार ॻाल्हाईंदा था अचूं जेके फ़ैसिला अहिड़े क़िस्म जा कराया विया आहिनि उहे सभु हिननि जी हिकिड़ी रस्तो मुहैया कनि था रस्तो हमवार करे ॾियनि था अदरवाइज़ जेको अॻ में आइन में कानून में जेके अख़्तियारात इलेक्शन कमीशन वटि हुया जेके अख़्तियारात केयर टेकर गवर्नमेंट वटि हुया उहे काफ़ी हुया उहे उन्हनि ते ई हुजनि हा त पोइ 3 महीननि जे अंदरि चूंडूं बि थी वञनि हा
नई को नए सेंसस जे मुताबिक़ डिलिमिटेशन जी ज़रूरत हुई CCI जो इजलास बि जेकॾहिं न थिया उनमें इहे शयूं न थियनि हा त इहे सभु शयूं बहितर थी सघियूं पिए पर हाणे हीअ सभु शयूं हर ईंदड़ ॾींहं ते हिकिड़े नए बहिरान खे जनम ॾींदियूं उनमें नवां हिकिड़ा तज़ाद जनम वठंदा नयूं शयूं तव्हां ॾिसंदो त कीअं अॻिते वधंदियूं रहंदियूं जी महताब बिल्कुलु ठीकु इनाम साहब थैंक यू सो मच सर नसीब मेमन साहब अवांजो छा ख़्यालु आहे सर नफ़ो हुजे फ़ाइदो हुजे त पोइ वॾो भाउ पंजाब ऐं वरी नुक़सान जी सूरत में नंढो भाउ सिंध जा मादनी वसीला ई रुगो छो जेकॾहिं ॻाल्हि कंदा आहियूं फेडरेशन जी त पोइ त नफ़े नुक़सान में चारई सूबा वफ़ाक़ उहे सभु भाङे भाइवार हुजणु खपनि ऐं जॾहिं सिंध खे पंहिंजो NFC में हिसो नथो मिले सिंध में ॿियूं सहूलियतूं न आहिनि जीअं ॿ ॾींहं अॻु प्रोग्राम में मां चयो त बतौर हिकु शहरी जे असांखे बुनियादी सहूलियतूं ई मुयसरु न आहिनि सिहत आहे एजुकेशन आहे त पोइ हिन क़िस्म जा मामला हिन क़िस्म जा बयान इन्हनि खे कीअं पिया ॾिसो उहो बि वरी हिकिड़े निगरान वज़ीर पारां जिन जो कमु सिर्फ़ु इलेक्शन्स कराइणु आहे हाणे मदनी वसीलनि में जेके इलाइक़ा रिच आहिनि उहो सिंध आहे बलोचिस्तान आहे ऐं कुझु इलाइक़ा ख़ैबर पख्तूनख्वा जा आहिनि तंहिंजे करे पंजाब त ताईं पंहिंजा इवन आइलैंड गैस रिजर्व बि डिस्क्लोज़ न कया आहे ख़बर न आहे उते आहे या न आहे पर ॿियनि सूबनि जो आइलैंड गैस कंज्यूम करे थो तो इन जे करे हिकिड़ी ज़ाहिरा सां बेचैनी थींदी जेकर रुगो हिकिड़े इलाइक़े जे मदनी वसीलनि ते ज़ोर हूंदो ॿी ॻाल्हि इहा आहे त पर उनजी का हिकु प्रॉपर स्कीम पब्लिक में डिस्क्लोज़ थिए त उहे जॾहिं मदनी वसीला तव्हां डेवलप कंदो ठीकु आहे मदनी वसीला डेवलप कबा आहिनि सॼी दुनिया में थींदा आहिनि पर असां वटि आइलैंड गैस जो तमामु तलख़ तजुर्बो आहे ऐं उन जे करे माण्हुनि खे शक शुबा आहिनि त हितां तव्हां रिसोर्स बि कढी था वञो मक़ामी माण्हुनि खे डेवलपमेंट बि नथी मिले रॉयल्टी बि पूरी सारी थी मिले जॉब्स बि नथियूं मिलनि ऐं उन सॼी जी कमाई बि उहा सिंध खे फ़ाइदो नथी थिए सो सभ खां पहिरें त हिकिड़ो उहो ब्लू प्रिंट उहो पब्लिक कनि उहो दस्तावेज़ ऐं उहो पार्लियामेंट जे साम्हूं अचे पार्लियामेंट अप्रूव करे उनजी हिकिड़ी मॉनिटरिंग जो सिस्टम ठहे जंहिंमें सिंध जी सिविल सोसाइटी सिंध जा ऑफिशियल्स इहे सभु उन में हुजनि जंहिंमां असांखे ख़बर पए त केतिरो तव्हां रिसोर्स कढंदो उनजी केतिरो शेयर ऐं बेनिफिट सिंध खे ॾींदो जॉब्स जी पॉलिसी छा हूंदी जेसि ताईं इहे सभु शयूं चिटियूं कोन्हनि त माण्हुनि खे अॻे ई कंसर्न्स आहिनि रिकॉर्ड सुठो न आहे तंहिंजे करे उनजे असां को तरक़ीअ जे ख़िलाफ़ सिंध जा माण्हू कोन्हनि उहे चवनि था त ठीकु आहे मदनी वसीला आहिनि पर इहो ध्यान में रखो त मदनी वसीला सूबाई सब्जेक्ट आहिनि तंहिंजे करे उनजी जेका डेवलपमेंट आहे उहा वफ़ाक़ खे या पाकिस्तान खे ई फ़ाइदो ॾींदी इन में को ख़राबी कान्हे पर उहो डेवलप उहे प्रोविंसिस कनि उन में कंट्रोल प्रोविंसिस वटि हुजे ऐं उन में जिते वफ़ाक़ खे ड्यूटीज़ या टैक्सिस जे मद में फ़ाइदो थींदो या एक्सपोर्ट जी मद में थींदो उन सां डॉलर वालर अचनि था त तमामु सुठी ॻाल्हि आहे पर उनजी मेजर बेनिफिशियरी हर उहो सूबो हुजे भली पंजाब हुजे पख्तूनख्वा हुजे बलोचिस्तान हुजे जितां जा बि वसीला कढो रोज़गार उते जे माण्हुनि खे ॾियो डेवलपमेंट में उन्हनि खे बेनिफिट ॾियो ईअं न त डेवलप थियनि वसीला हिकिड़े सूबे मां रोज़गार बि ॿियनि इलाइक़नि जा माण्हू अची कनि रॉयल्टीज़ बि ॿिए हंधि वञनि त पोइ इहा डेवलपमेंट त न थींदी इहा त कुझु ॿियो हूंदो सो इन जो सॼो जेसिताईं रोड मैप साम्हूं नथो अचे सॼो ब्लू प्रिंट साम्हूं नथो अचे हिन जो ऐं पार्लियामेंट जे थ्रू सिंध असेंबली जे थ्रू सिंध जी सिविल सोसाइटी ऐं मीडिया जे थ्रू उहो पब्लिक थिए उन ते कंसेंसस थिए सिंध बेनिफिशियरी हुजे बलोचिस्तान बेनिफिशियरी हुजे पंजाब ऐं पख्तूनख्वा बि बेनिफिशियरी हुजनि त पोइ कंहिंखे एतिराज़ न थींदो इनखे ठीकु तरीक़े सां कनि त पोइ केरु बरो न हूंदो बिल्कुलु ठीकु से ज़बरदस्त हिकु त एनालिसिस ऐं ॿियो वरी तजवीज़ तव्हांजी थैंक यू सो मच नसीब मेमन साहब प्रोफेसर डॉक्टर इनाम भट्टी साहब अवांजो छा ख़्यालु आहे बतौर हिकु सिंध परस्त या साञावंद जे अदीब दानिश्वर जे अवां वटि जेकॾहिं इन सर्वे कमेटी मां को पहुचे ऐं अवां खे राज़ी करण जी कोशिशि करे सिंध जी मादनियात जेका आहे उहा एक्सपोर्ट करण जे लाइ त अवां जूं शर्तूं छा हूंदियूं तहफ़ुज़ात छा हूंदा कहिड़ी क़िस्म जी गारंटी जेका आहे उहा अवां खे खपंदी सर महताब मुंहिंजो त पहिरीं त इहो हूंदो त हिन निगरान हुकूमत खे इहो अख़्तियार न हुजणु खपे त उहो कंहिं बि क़िस्म जे लाइ इन शइ जे लाइ को राह हमवार करे छाकाणि त इन्हनि ते सदाईं इहो शक रहंदो त उहो बावजूदि मिलण ऐं ॻाल्हाइण जे बि उन खां पोइ जेके हथ में फ़ैसिला कंदा उहे पंहिंजी मर्ज़ी ऐं मंशा मुताबिक़ कंदा जीअं नसीर चयो त उहा पहिरीं उन जे लाइ जॾहिं सब्जेक्टिव प्रोविंशियल आहे त सूबे खे उहा शइ वफ़ाक़ जेकॾहिं निशानदेही बि खणी करे ॾिए त हिन मिनरल में इंटरनेशनल कंपनियूं या को ॿाहिरीं जेका आहे सा सीड़पकारी अचण जो चांस आहे त उन खे सूबो पंहिंजे अख़्तियारनि सां डेवलप करे उन जो मुकमिल अख़्तियार सिंध वटि हुजे उन ते अथॉरिटी जेकॾहिं का ठहे थी त उहा अथॉरिटी बि सिंध जे अख़्तियारनि में हुजे उन में वफ़ाक़ जो कुझु बि न अचे न वञे छाकाणि त हींअर मौजूदा वक़्त में रुगो न बल्कि इन 18 तरमीम खां अॻु में बि
जेका मैदनियात तेल ऐं गैस खां सवाइ जेके बि मिनरल्स हुया उहो प्रोविंशियल सब्जेक्ट आहे। हींअर त तेल ऐं गैस त ऑलरेडी तव्हां वटि हाणे अरिड़हीं तरियुनि खां पोइ थोरे घणे फ़र्क़ सां उहो साॻियो ई पोइ बि वफ़ाक़ जे हवाले आहे, त इन ते हिकिड़ो उहो थियणु खपे। उन खां पोइ जॾहिं उहे चूंडियल जेका असेंबली हुजे, उन चूंडियल असेंबली जो इहो अख़्तियार आहे त उनजा टर्म्स ऑफ रेफरेंसिस कहिड़ा थी तइ करे। उन में ईअं कोन्हे त हिकिड़ो कोई बि जेकॾहिं तव्हांखे ॿाहिरीं कंपनी सीड़पकारी वारी कंहिं ॿिए तरीक़े सां किथे को ॿियो फ़ाइदो ॾेई करे ऐं वसीला वारी सिंध जा यूटिलाइज़ करणु चाहींदी हुजे त उनखे बि ॾिसणु खपे त उनजो बुनियादी बेनिफिट कंहिंखे थो पए, रोज़गार खां वठी करे उनजे प्रॉफिट ताईं, उनखां पोइ उनजे अख़्तियार ताईं। इहे सभु शयूं सिंध जूं हुजणु खपनि, छाकाणि त पाकिस्तान जो स्ट्रक्चर फेडरल आहे। फेडरेशन जे अंदरि सूबाई वहदतूं जेके आहिनि उन्हनि सां इहो एग्रीमेंट कयो वियो हो त हुननि जूं इहे सभु शयूं महफ़ूज़ रहंदियूं, उन्हनि जा वसीला, उन्हनि जी मिल्कियत उन्हनि जी रहंदी, उन्हनि जी धरती उन्हनि जी रहंदी, उन्हनि ते अख़्तियार उन्हनि जो हूंदो। हाणे जेकॾहिं वफ़ाक़ इन्हनि सभिनी शयुनि खां फिरंदो ऐं उन्हनि सभिनी शयुनि खां अटंदो त यकीनी तौर ते थोरे वक़्त जे लाइ त इहा शइ तव्हां करे सघो था, पर डिघे मुदे जे लाइ पाकिस्तान जे अंदरि इन्हनि सभिनी क़ौमी वहदतुनि खे इन तरीक़े सां हलाइणु ॾाढो ॾुखियो थी पवंदो। हींअर इहो ईंदड़ वक़्तु जेको आहे उन में ईंदड़ नौजवान जेको आहे उहो बाशऊर आहे, उहो सम्झे थो, उनखां पंहिंजा जेके बि अख़्तियारात जॾहिं खसिजी वेंदा, उनखां पंहिंजो जेको वसीला खसिजी वेंदा, त उहा जेका महरूमी ग़ुलामी वारी शिकिल जॾहिं अख़्तियार करे वेंदी त यकीनी तौर ते पोइ उन ग़ुलामी जे निजात जो रस्तो कहिड़ो वञी बचे थो उन्हनि माण्हुनि जे लाइ। तंहिंजे करे पाकिस्तान जे वफ़ाक़ खे जेके सम्झनि था त उहो मज़बूत वफ़ाक़ बणाइणु चाहिनि था, त उन वफ़ाक़ खे वफ़ाक़ रहणु ॾियनि ऐं उन में क़ौमी वहदतुनि खे, क़ौमी शुनाख़्त, उन्हनि जे वसीलनि ते उन्हनि जी मालिकी जे हक़ खे तस्लीम कनि। ॿी सूरत में ही जेको रस्तो अख़्तियार कनि था उन सां वफ़ाक़ कमज़ोर थींदो। इहो ई सबबु आहे जो हिन वक़्त ताईं तव्हां 76 सालनि गुज़रण खां पोइ बि वफ़ाक़ मज़बूत न थी सघियो आहे। पाकिस्तान जे अंदरि अॼु ॾींहं ताईं तव्हां उहे उतरिया इलाइक़ा जिन खे तव्हां पंहिंजे लाइ हिकिड़ा तमामु पीसफुल ऐं पंहिंजा हमदर्द रुगो न बल्कि तव्हां पंहिंजे लाइ उन्हनि खे हिकिड़ा जिहादी पे सम्झो ऐं इंटरनेशनल एजेंडा में उन्हनि खे तव्हां इस्तेमालु कयो, अॼु उहे तव्हांजे ख़िलाफ़ थिया बीठा आहिनि। इहा सूरत सुभाणे ख़ुदि पंजाब जे अंदरि इहा पैदा थी सघे थी, जॾहिं पंजाब जे माण्हुनि खे इहो अहसासु थींदो त उन्हनि जा वसीला उन्हनि जे अख़्तियार में कोन्हनि, बल्कि के चंद माण्हू या चंद हिकिड़ो जेको आहे सो एलीट तबिको उहो पंहिंजे मुफ़ादनि जे लाइ उनखे इस्तेमालु करे ऐं उन्हनि खे जेको आहे सो ईअं ई खपाए थो, ख़र्च करे थो, जंहिंजो को उते माण्हुनि खे फ़ाइदो कोन्हे, त ख़ुदि उहे तव्हांजे ख़िलाफ़ थी बीहंदा। त हीअ ज़मीन हुजे, वसीला हुजनि ऐं अख़्तियार हुजनि, उहे जेकॾहिं खुली तरह सां उन्हनि जे हवाले नथा रहनि त अॻिते हली करे उहे शयूं मसइला पैदा कंदियूं ई कंदियूं। तव्हां डेवलपमेंट जे नाले ते डेवलप भले कयो, पर डेवलपमेंट कंहिंजी, डेवलपमेंट जेतिरे ताईं उते जे माण्हुनि जी नथी थिए, उते जे समाज जी नथी थिए, उते जे ख़ुदि रहाकू जेको लोकल उन ख़ुदि इलाइक़े रुगो न लोकल जंहिं एरिया में उहा मैदनियात निकिरे थी उन्हनि खां वठी करे जेकॾहिं उन्हनि माण्हुनि जी रोज़मर्रा जी ज़िंदगी तब्दील नथी थिए त उहा एॾी डेवलपमेंट कहिड़े कम जी। तव्हां हींअर बि वञो झमपीर जे एरिया में ॾिसो त सही, उते माण्हुनि जी हालत छा आहे। उन्हनि वटि अरबा रुपयनि जो कोयलो निकिरे थो, उते माण्हुनि वटि पीअण जे लाइ पाणी कोन्हे। ऐं इहा सूरत हाल जेका जेकॾहिं सॼी सिंध में ईअं ई रहंदी त इन सां मसइला वधीक पैदा थींदा। ऐं ख़ासि करे हीअ जेका निगरान हुकूमत आहे उहा इहा न सम्झे त उन्हनि खे केरु पुछण वारो कोन्हे, तंहिंजे करे उन्हनि खे हाणे इहो अख़्तियार हूंदो जेको वणेनि करे वेंदा। यकीन ॼाणो उन्हनि खे वधीक सुभाणे ॾुखियाई पैदा थींदी, छाकाणि उहे रिप्रेज़ेंटेटिव्स कोन्हनि। उहे इक़्तिदार ते लहण खां पोइ जेकॾहिं अहिड़े क़िस्म जा के बि ग़लति फ़ैसिला करे विया त पंहिंजे इलाइक़नि में, पंहिंजे तर में, पंहिंजे माण्हुनि वटि कहिड़े मुंहं सां, कहिड़ी शिकिल सां जेको आहे सुभाणे रहंदा जेकॾहिं अहिड़ा की क़ौमी नुक़सान करे वञनि था पंहिंजे माण्हुनि जा। जी मेहताब। ठीकु आहे इनाम साहब, थैंक यू सो मच सर। प्रोफेसर डॉक्टर रफ़ीक अहमद साहब, नसीर साहब जी ॻाल्हि मां ॿुधी इनाम साहब जी, ऐं हिन डिस्कशन मां कुझु इंपॉर्टेंट शयूं साम्हूं आयूं। हिकु त नसीर साहब जेका ॻाल्हि कई त प्रॉपर तरीक़े सां प्लैनिंग सां मनसूबा साज़ी करे पोइ राज़ी कनि माण्हुनि खे त को बि एतिराज़ु न थींदो, ठीकु आहे। ऐं इनाम साहब वरी जेका ॻाल्हि कई त निगरान सेटअप छो, चूंडियल असेंबली हुजे न, माण्हू इन ते बि एतिराज़ु कंदा त जेके नुमाइंदा असांजे वोट ते चूंडिजी अचनि, जिन खां असां पुछाणो बि करे सघूं, त उहे अहिड़े क़िस्म जी मनसूबाबंदी कनि या कमु कनि त पोइ शायदि माण्हू राज़ी बि थियनि अहिड़े क़िस्म जी एक्टिविटी अमल जे लाइ। सर ॾिसो, दुनिया में हुकूमतूं सभई जेके मादनी वसीला आहिनि उन्हनि खे एक्सप्लॉइट कंदा आहिनि डेवलपमेंट जे लाइ, ऐं उन्हनि खे कढंदा आहिनि, उन्हनि खे इंडस्ट्रियल प्रोसेस में आणींदा आहिनि। उन मां जेका थींदी आहे आमदनी थींदी आहे उहा जनरल वेलफेयर में ईंदी आहे। टैक्स खां अलावा इहे हुकूमतुनि जा रिसोर्स लेखिया वेंदा आहिनि। हिते सुवाल छा आहे,
हिते सुवाल बुनियादी तौर ते इहो आहे त उहा डेवलपमेंट जेका बि तव्हां करणु चाहियो था, जेके बि तव्हां रिसोर्स करणु चाहियो था, उन में हिकिड़ो प्रॉब्लम इहो आहे तव्हां क्वालिफाइड न आहियो, तव्हां अथोराइज़ न आहियो, छो तव्हां चूंडियल न आहियो, जी। जेका इनाम साहिबु ॻाल्हि उहो सही आहे। ॿियो प्रॉब्लम जेको वॾे में वॾो प्रॉब्लम आहे, जेको जेकॾहिं तव्हां चूंडियल बि हुजो तॾहिं बि एतिराज़ थिए थो। तव्हांखे यादि हूंदो त पीपुल्स पार्टी हुकूमत हुई, उन्हनि जे वज़ीरनि इहा ॻाल्हि कई हुई, चूंडियल हुया, हाणे ई जेको आहे हुकूमत टुटण खां अॻु, तॾहिं बि उन्हनि ते रेज़िस्टेंस आई। उनजो सबबु इहो आहे त जेको आम माण्हू आहे उहो माण्हू शामिलु नथो सम्झे उन डेवलपमेंट मां, उनजे घर खे नथो शामिलु सम्झे, उनजे पाड़े वारे खे शामिलु नथो सम्झे। कम्यूनिटी जेका आहे जेका उहा सम्झे थी त इहा ॻाल्हि माना असांखां घणो परे आहे। हिकिड़ा ॿिया माण्हू आहिनि जेके उनजो फ़ाइदो वठनि था। असांजी धरती आहे, असांजी ज़मीनूं आहिनि, असांजो पहाड़ आहे, असांजी फितरत जा जेके आहिनि उन्हनि सभिनी खे भञो ड्रायो ऐं पर उनजो को फ़ाइदो बि न आहे। टियों हिन में क्लाइमेट जो वॾो इशू आहे, जेको मिसाल तौर ते कींझर, सिंधू नदी, कारूंझर, मंछर, ऐं इहे जेके सिंध जा उहे असासा आहिनि जिन सां सिंध जो माण्हू हिस्टोरिकली रोमांस कंदो आहे। तव्हां उनखे अची जेको क्रेनूं खणी उन जबल खे ड्राइण जी कोशिशि कंदो, जंहिं ते अलाए केतिरी शाइरी ठहियल आहे, अलाए केतिरो अदब आहे, अलाए केतिरो लोक दास्तान आहे, त उनखे तव्हां सम्झो था असांजी तारीख़ सिलहाड़ियल आहे इन सां सर। आख़िरी मोर्चो सॼो वेंदो आहे रूपलो कोहली जो। हा, सॼो हिकिड़ी असांजो हिकिड़ो बैकग्राउंड आहे न, बिल्कुलु उनखे तव्हां एॾो आसानी सां माना ईअं नथा करे सघो त इहो खणी अची ऐं हैदराबाद, कराची, लाहौर जी मार्केट में कंस्ट्रक्शन वर्क उन्हनि खे ॾिजे, बाबा खणी वञी हाउसिंग स्कीमूं ठाहियो, बरिया वारो उन में हाणे ॾाढी ख़ूबसूरत हुजे हुतां खां। इहो मुमकिन न आहे। इन जे लाइ तव्हांखे माना इन खे जेकॾहिं इन मां के रिसोर्स निकिरी सघनि था तॾहिं बि साञामंद माण्हू उन्हनि जा माण्हू वेंदा। जेकॾहिं उतां खां के अप्रूवल्स अचनि थियूं ऐं तरीक़ा अचनि था त मुमकिन आहे, न त तव्हां नथा करे सघो पिया। तव्हां डेवलपमेंट का ॿी कंदो, तव्हां ॿियो को कमु कंदो। सॼी दुनिया में रुगो इहे ई न आहे त मार्बल तव्हां कढी वञी इन ते ई तव्हांजी डेवलपमेंट कान्हे बीठल। तव्हां इहो नथा करे सघो पिया। सिंपली जेको डेवलपमेंट जो प्रोसेस आहे उन में माण्हुनि जी जेका इंक्लूसिव अप्रोच आहे उहा हिन डेवलपमेंट जी कान्हे का। हे हुकूमतूं जेके लाॻीतो आयूं आहिनि उहे जमहूरी हुयूं या गैर जमहूरी हुयूं, उनजो अलमियो इहो आहे त उन्हनि जेका डेवलपमेंट प्रोसेस आहे उहो इंक्लूसिव कोन्हे को। BISP जो हिकिड़ो प्रोग्राम हो जेको पीपुल्स पार्टी बेनज़ीर साहिब जे नाले ते जॾहिं आयो हुयो, इहो शुरू थियो हुयो, उन वक़्तु इहा शदीद उन्हनि खे खोट जो अंदाज़ो हुयो त उन्हनि जेका डेवलपमेंट हुई इंक्लूसिव न हुई। जंहिंखे इंक्लूसिव करण लाइ घटि जेके आहिनि माण्हू ऐं आमदनी वारा उन्हनि खे शामिलु करण लाइ इहो प्रोग्राम हलायो वियो। अॼु ताईं उन प्रोग्राम जो इहो त क्वालिफाई करे ग़रीब मिडिल इनकम में वेंदा। अॼु ताईं वधारो थियो आहे, इज़ाफ़ो थियो आहे, पर उहे माण्हू क्वालिफाई करे उन मां निकिता कोन्हनि खे। सो इहो तमामु वॾी हिकिड़ी स्टोरी आहे गुरबत पाकिस्तान जी, जंहिंजा मैकेनिज़म्स ख़बर आहे, पर हाणे बस वारा इहे जेके आहिनि से साॻे तरीक़े सां ई हलनि था। जी, थैंक यू सो मच सर। प्रोफेसर डॉक्टर इनाम भट्टी साहब, प्रोफेसर डॉक्टर रफ़ीक अहमद चांडियो साहब, वॾी महिरबानी अव्हांजी। नसीब अहमद साहब, थैंक यू सो मच। डॉक्टर यूब शेख साहब, ऐं कोशिशि कईसूं नाज़रीन अयाज़ लतीफ़ अली जो साहब सां राब्तो करण जी, पर हैदराबाद में QAT पारां एहतजाज खे पंहिंजे धरणो लॻल आहे, उहो उन धरणे में मसरूफ़ आहिनि, उन्हनि सां राब्तो न थी सघियो। इक़्तिदार ऐं इख़्तियारनि जी जेका जंग आहे उहा मुल्क खे किथे वञी पहुचाईंदी, मुल्क बहराननि मां निकिरी नथो सघे। इन मामले ते ॻाल्हि ॿोल्हि कई आहे। आइन जी सही तशरीह जेका आहे उहा साम्हूं न पई अचे। हर इदारो पंहिंजा इख़्तियार वधाइण जे लाइ आइन जी पंहिंजे हिसाब सां तशरीह करे पियो। उनखां अलावा वरी सिंध जे मादनी वसीलनि ते हुकुमराननि जी नज़र आख़िर कॾहिं हटंदी ऐं हुकुमरान कॾहिं अहिड़े क़िस्म जा मनसूबा ऐं साज़िशूं बंदि कंदा, इन मामले ते बि ॻाल्हि ॿोल्हि थी आहे। प्रोग्राम जो वक़्तु पुॼाणी ते पहुतो। ईंदड़ प्रोग्राम ताईं इजाज़त। अल्लाह निगहबान।